ए मूवी में जोन आप स्टाइलिश बहू के किरदार निभाए हो, एला लेके का कहना चाहू दर्शक मन ला? कि जैसे मैं दिखे हों फिल्म में, वैसे मैं नहीं हों, पहली मैं बता देता हूँ। मैं ऐसे हों। निभाए में बिल्कुल भी मुश्किल मोला एकरे सेती नहीं होइस, काबर कि ओकर प्रिपरेशन मैं एक साल पहली से ही करत रहे हों। बहुत ज़्यादा अच्छा रहिस हे। सबसे पहली तो दादा जो हमेशा बेटी की तरह ट्रीट करथे, कभी ये अनजान वाला एहसास नहीं दिलाए हे दूसरा। हाँ, पहले की मूवी जब मैं 25 साल पहले बना रहे हों, तब टेक्निक से कमी रहे, मगर छत्तीसगढ़ में सुपर डुपर हिट रही 25 साल पहले मयारू भौजी। कभू झन छूटे मया दुलार वो ए मयारू भौजी मोर, तोरे आए ले आगे बहार वो ए मयारू भौजी मोर। लैंग्वेज में थोड़ा थोड़ा, जैसे पहली बार आई थी उस टाइम थोड़ा थोड़ा प्रॉब्लम हो रहा था, पर अभी बहुत आसान है मेरे लिए। आप लोग कोई समस्या नहीं है? कोई भी आर्टिस्ट के यही जीत होथे, फिल्म अप डाउन या फिल्म कम ज़्यादा हो सकथे, लेकिन मोला लगथे कि हर आर्टिस्ट ला सर, अउ ये मूवी में काय का देखे ला मिलही? परिवार सब कुछ। 25 साल पहले मयारू भौजी 1 आ रहिस हे, ब्लॉकबस्टर फिल्म रहिस हे। हम सब उम्मीद करथन कि फिल्म लोगन मन ला अच्छा लगे। आज पहला शो हे। मेरी पहली फिल्म है, मेरे को फिल्म से बहुत कुछ सीखने को मौका मिला और फिल्म बहुत अच्छी है, आप सब देखो। कौन पसंद है तोर मूवी में? मयारू भौजी। मयारू जन। इतना जबरदस्त पिक्चर है, मैं पब्लिक से निवेदन करता हूँ कि पिक्चर ला अधिक से अधिक संख्या में आकर देखा है। अपन आदि बहुत डेंजर फिल्म है। डेंजर फिल्म है। पूरा डेंजर है। हाँ। वो फिर अब जाना नहीं, ओला पढ़ा लिखा कर, ओकर भौजी है नहीं, ओला विदेश भेजथे। अब भेजने के बाद ना वो डॉक्टर बनथे। तो एमा भौजी आप मन ला पसंद नहीं? भौजी तो बहुत अच्छा लगिस, बहुत अच्छा पिक्चर है। अउ एम जोन भौजी है, ओकर सबो झना तारीफ करत हे। ये पिक्चर महिला मन बर एक नंबर है। महिला मन बर बने हे। मूवी के संग काय खाए बर बैठे रहे हो? एक नंबर बने, बेस्ट छत्तीसगढ़ी फिल्म, ऐसी होना चाहिए फिल्म। मयारू भौजी, कोनो न कोनो मोर बेटी मयारू भौजी बन जाथे। आपको कैसा लग रहा है कि 25 साल बाद जो फिल्म में जो हीरो हवय, वो हा आपके पोता हवय ता? 6-7 साल से लोक कला मंच जहाँ भी कार्यक्रम में जाऊँ, मोर संग चले। सबले बढ़िया, ये तो मैं बोलती हूँ कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। नमस्कार, मैं हूँ नम्रता और अभी मैं मौजूद हूँ रायपुर के प्रभात टाकीज मन ला। आप मन ला बता दें कि जतेक झन ह छत्तीसगढ़ सिनेमा प्रेमी हो ना, त आप मन बर एक ठन अउ मूवी रिलीज होए, मयारू भौजी 2। वैसे तो जोन मयारू भौजी हे, ओह 2001 में रिलीज हो रहिस हे, जो काफी सुपरहिट मूवी रहिस हे, लेकिन अभी जोन रिलीज हो हे, ओह मयारू भौजी 2 हरे, जेला देखे बर आप सबो झन ह टाकी जात हव। त महू आज टाकीजे में मौजूद हव और सीधा जो लोगन हे, ओकर से बातचीत करबो, ए मूवी उमन ला कैसे लगिस हे और मूवी में का का दिखाए गे हे। आप मन ह सोशल मीडिया के माध्यम से जोन आस्था मैम हे, ओकर वीडियो ला तो देखत रहिथव, लेकिन अभी जोन आस्था मैम हे, ए हा मयारू भौजी 2 मूवी में स्टाइलिश बहू के किरदार निभाए। मैम, एला लेके आप मन का कहना चाहू? सबसे पहली तो आप सबो संगवारी मन ला राम राम हे, जय जोहार हे। आज हमर फिल्म लगे हे मयारू भौजी 2, और जैसे कि पता है कि मैं स्टाइलिश बहू के किरदार निभा हूँ, एकदम करेक्ट बोलत हे। फिल्म ला जरूर देखो, काबर कि फिल्म आप मन देखे हो, आधा तो देखे हो, और फिल्म बहुत अच्छा है। मैं आप मन से रिक्वेस्ट करत हूँ पर्सनली जाके कि प्लीज आप मन फिल्म देखो, खूब सारा मया और दुलार दो। ए मूवी में जोन आप स्टाइलिश बहू के किरदार निभाए हो, एला लेके का कहना चाहू दर्शक मन ला? मैं बोलूँ कि जैसे मैं दिखे हों फिल्म में, वैसे मैं नहीं हूँ, पहली मैं बता देता हूँ। मैं ऐसे हूँ। और स्टाइलिश बहू के कैरेक्टर निभाए में बिल्कुल भी मुश्किल मोला एकरे सेती नहीं होइस, काबर कि ओकर प्रिपरेशन मैं एक साल पहली से ही करत रहे हूँ। त एकर से ज़्यादा मैं का बोल सकत हूँ, फिल्म ला जरूर देखो, यही अपील कर सकत हूँ। मतलब, ए मूवी बर आप ह एक साल पहली ले मेहनत करत रहे हो? हाँ, एक साल पहली ले मोला पता रहिस हे कि ये फिल्म मोला करना है। फिल्म के नाम बस नहीं पता रहिस हे मोला। अउ काय काय अंदाज देखे ला मिलही स्टाइलिश बहू के अलावा ये मूवी में आपके? मैं तो कलाकार हूँ, मोला जो बोलही वो करे लगही, चाहे वो स्टाइलिश बहू के हो, विलन के हो या कुछ भी हो, करे लगही हो तो। ये मूवी ला लेके अउ का कहना चाहू दर्शक मन? दर्शक मन से अपील यहीच करूँ कि फिल्म हमर बहुत मेहनत से बनाए हन, हमन 6-7 महीना मेहनत करे हन फिल्म में, गाना मन भी बहुत अच्छा है, प्लीज आप मन जाके देखो। निखिल के डेब्यू फिल्म है जो सुंदरानी जी के पोता है, तो प्लीज आप मन देखो जाके, ओकर काम आप ला बहुत अच्छा लगही। और अगर मोर काम भी अच्छा लगही तो प्लीज बताओ, नहीं लगही तभी बताओ, मैं अपन ऊपर काम करूँ। आप ला कैसे लगिस हे निखिल सर के संग काम करके? वो मोला बहुत अच्छा लगिस। वो एज एन एक्टर भी बहुत अच्छा इंसान है, एज एन ह्यूमन बीइंग भी वो बहुत अच्छा है और मोर बहुत अच्छा पर्सनल दोस्त भी है वो। ओकर पहली फिल्म घलो हरे ना? पहली फिल्म है ओकर। जैसे कि मैम ह बताइस हवय कि जो निखिल सर है और जो मैम ह स्टाइलिश बहू के किरदार निभाए, त आपो मन ह मूवी ला जरूर देखव। आप मन ह देख सकथव कि मोर संग लता साहू जी मौजूद हे, जेन ला आप मन ह एल्बम के माध्यम से देखथव, जोन ह सुपरहिट अभी एल्बम देवत हे। जानबो कि मूवी म मैम के जोन किरदार हे, वो का हे। मैम, ये मूवी में आप कौन से किरदार निभाए के काम करे हव? सबसे पहले तो आप जय जोहार, जय छत्तीसगढ़, आप जम्मो झन ला। अउ किरदार बताए से पहले मैं आप सब झन ला बताना चाहत हूँ कि आप सब मूवी देखे बर आओ, तब जाके आप मन ला पता चलही। वो बहुत प्यारा मूवी है, बहुत ही इमोशनल मूवी है। और आप मन आओ देखे बर। आप एमा डॉक्टर के किरदार निभाहव, त आप मन के एक्सपीरियंस ह कैसे रहिस कि आप मूवी में डॉक्टर के किरदार निभाव? सबसे पहली बताओ तो पहला मूवी है मोर, और एक्सपीरियंस के साथ साथ डर बहुत ज़्यादा है, नर्वसनेस है, पता नहीं का है, कैसे काम होए। अपन बेस्ट दे के पूरा कोशिश कर रहे हूँ, लेकिन फिर भी मैं जनता के मुंह से सुनना चाहता हूँ कि ये मूवी कैसे लगिस। आपके जोन एल्बम रहिथे वो तो बहुत ही अच्छा रहिथे, लेकिन आप पहली बार जोन मूवी में काम करे हव, एला लेके आपके जोन एक्सपीरियंस है वो कैसे रहिस? बहुत ज़्यादा अच्छा रहिस हे। सबसे पहली तो दादा जो हमेशा बेटी की तरह ट्रीट करथे, कभी ये अनजान वाला एहसास नहीं दिला है। दूसरा चीज़, हमर उत्तम सर जो फिल्म ला डायरेक्ट करे हे, वो बहुत ज़्यादा ही एक छोटे बहिनी, एक बेटी की तरह हमन ला डायलॉग डिलीवरी करना, कैसे एक्सप्रेशन रही, किस टाइप से डायलॉग डिलीवर करना है, सब चीज़ एक छोटे बेटी की तरह समझाए हे। ए मूवी में एको ठन गाना आप ला याद है, जेला गा के सुना सकत हव? मूवी के टाइटल सॉन्ग बहुत ज़्यादा प्यारा है। त आप गा के सुना देव ना दर्शक मन ला। कभू झन छूटे मया दुलार वो ए मयारू भौजी मोर, तोरे आए ले आगे बहार वो ए मयारू भौजी मोर। हमर मन के साथ मौजूद हे हिरणमयी दास मैम, जेन हा ए मूवी में भौजी के किरदार निभाए के काम करे हे। मैम, आप ए मूवी में भौजी के किरदार निभाओ, एला लेके काय कहना चाहो? सबसे पहले तो प्रणाम, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मूवी के बारे में बस यही बोलूँगी कि पूरा पारिवारिक फिल्म है, जैसे छत्तीसगढ़ के लोग को पसंद है, पूरा वैसी टाइप का ही मूवी है। मतलब मूवी में ही हम लोगों के घर में रोज़ रोज़ जो चलता रहता है, तो वही सारी चीज़ मूवी के अंदर है। जैसे कि एक आजकल के जनरेशन के लड़कियाँ, जैसे कि हम सबको पढ़ाई करना है, कैरियर को आगे बढ़ाना है, शादी वादी के कोई मतलब ही नहीं है हमको। तो उसी टाइप का ही कहानी है कि एक लड़की बस कलेक्टर बनना चाहती है, उसको शादी से कोई मतलब नहीं रहती है। फिर उसके बाद जो माँ पापा के हिसाब से जो लड़की शादी करना ही चाहिए, तो फाइनली शादी हो जाती है। शादी के बाद जो लाइफ आता है, पति, परिवार, उसकी जिम्मेदारी, उसकी तकलीफ जो एक लड़की के अंदर आती है, फिर सारी चीज़ उसको निभाना पड़ता है। तो मैं पूरा स्टोरी तो नहीं बोल पाऊँगी, बस इतना ही बोलूँगी कि बहुत ही अच्छा स्टोरी बना है। आप लोग ज़रूर आइए और आप लोग को बहुत पसंद आने वाला है ये फिल्म, मैं ये बोल देती हूँ, क्योंकि मैं आज तक जितना फिल्म किया हूँ, इससे पहले मैं एमए प्रीवियस भी की थी, और आज तक जितना फिल्म किया हूँ, सबसे बेस्ट फिल्म मेरे लिए मयारू भौजी है। तो मैम, इसमें आप जो भौजी के किरदार निभा हो, ए किरदार ला लेके का है, आप मन कैसे लगिस ए किरदार ला निभाए के? अगर कभो आप मन ला रियल लाइफ में भी ऐसे तरह के किरदार निभाए ला पड़ी कि आप मन भौजी बनथव, त आप मन कैसे निभाओ? बहुत मुश्किल है, बहुत ही ज़्यादा टफ है, क्योंकि आप देखेंगे मूवी तो आप लोगों को भी पता चल जाएगा कि मूवी के अंदर कितना तकलीफ है। एक भौजी के, भौजी तो नहीं है, एक माँ है, क्योंकि वही माँ है, वही मतलब ननद की शादी करती है, देवर जी को बाहर भेजती है डॉक्टर की पढ़ाई करने के लिए, मतलब सारी चीज़ उसके ऊपर ही है। जैसे कि रियल लाइफ में भौजी ननद के बीच ज्यादातर झगड़ा देखे जाथे, लेकिन ये मूवी में प्यार देखे गए हे, एमा का कहू? इसमें पूरे दो बहन जैसे, माँ और बेटी की जैसे अंदर जितना प्यार रहता है, उसी टाइप का ही पूरा मूवी भर पूरा आपको वही मया दुलार देखने को मिलेगा। अउ आप ला ये मूवी में सबले ज्यादा कौन सा पल रहिसे जो आप ला अच्छा लागिस होही? मुझे तो हर पल बहुत अच्छा लगता है। हाँ, मूवी में ये मैं बोलूँगी, एक बमलेश्वरी मैया के ऊपर एक गाना है फिल्म में, जो सबसे बेस्ट रहा है मेरे लिए, क्योंकि उस टाइम हम गए थे डोंगरगढ़ शूटिंग करने के लिए, तो उस टाइम मुझे बहुत ही अच्छा लग रहा था वहाँ पे मंदिर में वो गाना शूटिंग किए वक्त। और ये गाना आप लोगों को बहुत पसंद आएगा, क्योंकि एक बार आप सुना के बता दीजिए। नहीं, अभी तक तो वो गाना रिलीज़ नहीं हुआ है, तो वो मूवी में ही देखने को मिलेगा, तो इसलिए अभी नहीं बोल पाऊँगी। बस आप लोगों को देखने को मिल जाएगा फिल्म के अंदर। बहुत ही अच्छा अच्छा गाना है जो अभी तक रिलीज़ नहीं हुआ है, वो डायरेक्ट आप लोग मूवी में ही देखेंगे, तो बहुत ही पसंद आएगा। मैं ये दिल से बोल रही हूँ कि आप जरूर एक बार जाइए। मैम, जैसे कि आप उड़ीसा के हरव, अउ आप मन जोन मूवी हे, एला छत्तीसगढ़ी भाषा, मतलब बोली म करे हव, त ये बोली ला लेके आप ला समस्या आइस होही थोड़ा बहुत? बिल्कुल भी नहीं, क्योंकि ये मेरे तीसरा फिल्म है। इससे पहले मैं दो मूवी कर चुकी हूँ। तो लैंग्वेज में थोड़ा थोड़ा, जैसे पहली बार आई थी उस टाइम थोड़ा थोड़ा प्रॉब्लम हो रहा था, पर अभी बहुत आसान है मेरे लिए। आप लोग कोई समस्या नहीं है इससे बोलने में? नहीं, कुछ नहीं है, बहुत अच्छा लग रहा है। और सबसे बेस्ट मुझे छत्तीसगढ़ के लोग लगते हैं, क्योंकि इतने प्यारे हैं। और छत्तीसगढ़ तो अब मेरा फैमिली है, तो जब मैं उड़ीसा जाती हूँ तो वहाँ के लोग बोलते हैं कि आ गई छत्तीसगढ़ की हीरोइन, नहीं बोलते हैं कि उड़ीसा की हीरोइन है। छत्तीसगढ़ के मतलब बोले जाथे कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। सबले बढ़िया, ये तो मैं बोलती हूँ कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। मौजूद हे मन कुरैशी जी ह, जेन छत्तीसगढ़ ला सुपर डुपर हिट मूवी देवत हे, लगातार लगातार मूवी देवत जात हे। अउ इही बीच अभी जोन मूवी आए हे छत्तीसगढ़ी मयारू भौजी 2, जेमा जोन मन कुरैशी जी हे, ए हा बड़े भैया के किरदार निभाए हे। किरदार ला लेके आप मन के का कहना हे सर? वो मैं कल फिल्म देखे हूँ तो मोला लगिस कि मोला जो कैरेक्टर दे गे रिहिस, मैं ओकर साथ न्याय करे हूँ। और कोई भी आर्टिस्ट के यही जीत होथे, फिल्म अप डाउन या फिल्म कम ज़्यादा हो सकथे, लेकिन मोला लगथे कि हर आर्टिस्ट ला ये न्याय करना चाहिए कि अपन ला जो किरदार दिए गए हैं, कम से कम ओला 100% करना चाहिए। सर, अउ ये मूवी में काय का देखे ला मिलही? परिवार? सब कुछ है फिल्म में, सब कुछ है। जैसे कि 25 साल पहले मयारू भौजी 1 आ रहिस हे, ब्लॉकबस्टर फिल्म रहिस हे। हम सब उम्मीद करथन कि फिल्म लोगन मन ला अच्छा लगे। आज पहला शो है और पहला शो के बाद जब पब्लिक निकलही, आप मन जरूर पूछू पब्लिक से कि फिल्म ओमन ला कैसे लगिस। मैं कल बैठ के फिल्म देखे और मोला पर्सनली फिल्म बहुत पसंद आइस। आपके जोन बड़े भाई के किरदार रहिस, वो अच्छा रहिस हवय? अब मैं अच्छा करथों करके मोला लेथे मन, नहीं तो कहाँ लेतिस। मैं 14 साल से लगातार काम करत हूँ, 36 फिल्म कर ले हूँ, तो मोला लगता है कि हाँ, मैं अपन किरदार के साथ न्याय कर पाता हूँ। आप लगातार फिल्म देत हो, त आप मन ला जो फिल्म बर समय मिल जाथे? फिल्म ही मोर काम है, मोर पैशन है, मोर धर्म है, मोर पूजा है, सब कुछ फिल्म है। मैं फिल्म के अलावा कुछ और नहीं करों, या तो फिल्म करथों या तो घर पे रहिथों, ओकर अलावा कुछ नहीं करों मैं। अब ये मूवी ला लेके दर्शक मन ला का कहना चाही? यही कि फिल्म रिलीज हो चुके है, 2 घंटा 38 मिनट के फिल्म है, मैं गारंटी देता हूँ आप मन फिल्म छोड़ करके नहीं उठ पाहू। 60 सेंटर में फिल्म रिलीज होए है, मॉल में भी लगे है, हर छोटे बड़े सब सेंटर्स में लगे है। फिल्म आप मन जरूर देखो और सुंदरानी फिल्म प्रोडक्शन के बहुत अच्छा प्रस्तुति है। मैं उम्मीद करता हूँ फिल्म आप मन ला पसंद आही। मतलब आप गारंटी के साथ बोलत हो कि लोगन ला पसंद आही? मैं कल रात को ही गारंटी दे दे रहा हूँ, काबर कि मैं अपन फिल्म देखे बाद पहली बार अपन पूरे कैरियर में पहली बार रात को 1 बजे वीडियो बना रहे हूँ कि फिल्म आप मन देखो, अपन नहीं पसंद आई तो आप मन मोला कमेंट में बात करना मोर से, या मोर से मैसेज में बात करना और मैं जवाब जरूर दूँ। आपको कैसा लगा मूवी? बहुत बढ़िया फिल्म है। किनका किरदार अच्छा लगा मूवी में आपको? उसमें मयारू भौजी पूजा। नहीं, सभी का किरदार अच्छा है, लेकिन क्या है कि उसमें क्या है कि आजकल जो बिखरते हुए परिवार है ना, उस हिसाब से जो स्टोरी बनाया गया, विदेश जाके भी अपनी संस्कृति को बचाए रखते हैं। मन के साथ मौजूद है मयारू भौजी 2 के जोन मेन हीरो हवय निखिल सुंदरानी जी, जेकर से जानबो कि मूवी में वो हा हीरो के किरदार निभाए। और सबले पहली बात तो जोन एकर मूवी है, यह पहली मूवी है, तो सर जोन आपके पहली मूवी है, एला लेके आप मन काय कहना चाहो? सबसे पहले तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं सबसे पहले तो आप लोगों को बोलूँगा, फिल्म लग चुकी है प्रभात टॉकीज में और आपके सब नज़दीकी सिनेमा घरों में। आप लोग जाए, अब फिल्म देखें, अपना मया दुलार आशीर्वाद दें। एमा आप जोन मेन हीरो के किरदार निभाए हो। जी जी, बिल्कुल। और आपके पहली फिल्म हरे, तेला लेके काय कहो? मेरी पहली फिल्म है, मेरे को फिल्म से बहुत कुछ सीखने को मौका मिला और फिल्म बहुत अच्छी है, आप सब देखो, आपको बहुत अच्छा लगेगा। कैसा लगा आपको हीरो का किरदार निभा के इस फिल्म में? मुझे हीरो का किरदार निभा के बहुत अच्छा लगा। मेरे दादाजी मोहन सुंदरानी जी ने मुझे ये मौका दिया है कि सबके सामने आऊँ और मैं फिल्म में काम करूँ। आपका फर्स्ट एक्सपीरियंस कैसा रहा मूवी को? मेरा फर्स्ट एक्सपीरियंस बहुत अच्छा था। उत्तम भैया, पूरी टीम ने, मन कुरैशी भैया, हिरणमयी जी, आस्था, विधि, सब ने मुझे, पूरी टीम ने बहुत सपोर्ट किया। मेरा फर्स्ट डेब्यू था तो मेरे को उतना नॉलेज नहीं था एक्टिंग का, पर सब ने बहुत अच्छा सपोर्ट किया। एकदम जबरदस्त लगिस हे पिक्चर। फुल पैसा वसूल हे? फुल वसूल हे एकदम, मस्त लगिस हे एकदम, माने कि एकदम ही कुछ ज्यादा ही मजा आइस हे पिक्चर। बहुत ज्यादा मजा आइस हे? बहुत ज्यादा मजा, हाँ। कौन पसंद है तोला मूवी में? मयारू भौजी। मयारू जोन। सब पसंद हे, यानी कि मयारू भौजी ज्यादा पसंद हे। हीरो अच्छा लागिस कि भौजी? हीरोइन अच्छा लागिस हे। हीरोइन अच्छा लागिस। इतना जबरदस्त पिक्चर है, मैं पब्लिक से निवेदन करता हूँ कि पिक्चर ला अधिक से अधिक संख्या में आकर देखा है। बेहतरीन, माने सतीश जैन ला टक्कर दे दिस, इतना बेहतरीन पिक्चर है कि पूछ मत। मतलब फुल पैसा वसूल हो? फुल पैसा वसूल, इतना जबरदस्त है। जो नया हीरो बने, ओकर एक्टिंग भी इतना जबरदस्त है कि पूछो मत। एमा सबले ज्यादा एक्टिंग आप जो नवा हीरो है ओकर पसंद? नया हीरो है जो ओकर इतना पसंद है, पहली बार कोई पिक्चर करत है, इतना जोरदार करत है कि पूछ मत भाई, बेहतरीन पिक्चर है एकदम। हाँ, मैं अभी अभी देख के निकला था। कहाँ ला आए रहे मूवी देखे ला? अपन आदि फिल्म आए, अभी देख के निकला था ना। नहीं, कहाँ देखे बर आ रहे मूवी के हो? अपन आदि सिर्फ आए, अपन आदि फाफाडीह हो। फाफाडीह ला रहे, कैसे लागिस मूवी हो? अपन आदि बहुत डेंजर फिल्म है। डेंजर फिल्म है? पूरा डेंजर है। मजा आ गया। जो आदमी फिल्म जानता नहीं, जो नया हीरो है नहीं, हाँ। वो पीरा अब जानथस नहीं, ओला पढ़ा लिखा कर ओकर भौजी है नहीं, ओला विदेश भेजथे। अब भेजे के बाद ना वो डॉक्टर बनथे, पूरा एकदम फैसिलिटी। अब बनने के बाद ना एला ये मुंडी के चोट लग जाथे ओकर बड़का भाई ला, तहाँ वो जाना इलाज करथे ओला लेके, और तहाँ पूरा एक्शन मारे है, गाना है साला हिट है। कैसे लगिस जोन मूवी रहिस वो? पिक्चर तो बहुत अच्छा रहिस हे, लेकिन कमी कचरा बोरा जगह में किरण भौजी मन ला रहना रहिस, अउ मजा आतिस। अच्छा, कचरा बोरा के जगह किरण भौजी रहना रहिस हे। उहू मन ला रहना रहिस, अउ मजा आतिस। तो एमा भौजी आप मन ला पसंद नहीं? भौजी तो बहुत अच्छा लगिस, बहुत अच्छा पिक्चर है। लेकिन किरण भौजी रहना रहिस हे कहाँ? किरण भौजी भी रहना रहिस हे वहाँ, कांदा वाली भौजी और किरण भौजी ला। आप मन ह देख सकत हव कि मूवी ला देखे बर कतका भीड़ लगे हे, अउ जो लोगन मन के जो रिव्यू आथे, वो काफी अच्छा आथे। लोगन मन कहाथे, जोन मयारू भौजी 2 हे, ए मूवी ह काफी अच्छा हे, अउ एम जोन भौजी हे, ओकर सबो झन ह तारीफ करत हे। लोगन मन से सीधा हमन बातचीत करबो, कैसे लागिस हवय आप मन ला मूवी ह? अच्छा लगिस, अच्छा लगिस। कहाँ ला देखे बर पहुँचे हो आप मन ह? रायपुर से। रायपुर से आओ। हाँ। अउ मूवी में सबले बढ़िया काय लागिस हे? सब बने लगिस। सब बने लागिस हे। आप मन कहाँ ला आए रहे हो पिक्चर ला देखे? जरवार से। हाँ? जरवार ले। कैसे लागिस पिक्चर ह? बने लागिस, मयारू भौजी, अच्छा लागिस। बने लागिस? हाँ। छत्तीसगढ़ी मूवी ते देखथस ना? हाँ, छत्तीसगढ़ी देखथन। हीरो ह। हीरो ह? हाँ, वो भौजी। अउ काय काय देखे ल मिलिस मूवी में, बताओ। ये पिक्चर महिला मन बर एक नंबर हे। महिला मन बर बने हे। मूवी के संग काय खाए बर बैठे रहे हो? खाना अच्छा लगिस कि मूवी देखना? मूवी। मूवी ह? हाँ, एक नंबर बने, बेस्ट छत्तीसगढ़ी फिल्म, ऐसी होना चाहिए फिल्म। देखा था, 2001 में जो मूवी आई थी मयारू भौजी, वो ह एक बार फिर बड़े पर्दा में आ चुके हे मयारू भौजी 2। सीधा बातचीत करबो मोहन सुंदरानी जी से। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर जम्मो छत्तीसगढ़ मा, चाहे परिवार हो, चाहे आरा पारा हो, चाहे पूरा छत्तीसगढ़ हो, हर घर मा, हर मोहल्ला मा मयारू भौजी, कोनो न कोनो मोर बेटी मयारू भौजी बन जाथे। बड़े खुशी की बात है। आज 15 तारीख से मयारू भौजी प्रभात टॉकीज रायपुर मा रिलीज होए है और मैं विनती करूं हमर लाडली भौजी ला कि हमर मयारू भौजी देखे बर आओ जरूर, बहुत अच्छा लगी। जो मूवी रहिस हवय, ए ह 2001 में आ रहिस हे, जो काफी सुपर हिट रहिस हे, लेकिन अभी 2026 में आहे। त पहली के मूवी अउ ए मूवी में का अंतर देखे ला मिलही? हाँ, पहले की मूवी जब मैं 25 साल पहले बना रहे हूँ, तब टेक्निक से कमी रहे, मगर छत्तीसगढ़ में सुपर डुपर हिट रही 25 साल पहले मयारू भौजी। और मैं आप मन ला विश्वास दिलाता हूँ, ओकर फिल्म से भी ज़्यादा सुपर डुपर हिट रही, ये मोर सोच है। और पब्लिक जैसे आशीर्वाद मयारू भौजी ला दी, वैसा मयारू भौजी 2 ला भी उतना ही आशीर्वाद मिली। सबसे बड़ी बात बताऊँ, हे फिल्म में मोर पोता निखिल सुंदरानी, जे वायरल हो गए 2-3 महीना में, रॉक डांसर, तो ओकर काम भी लोग मन ला बहुत पसंद आई। मैं अभी कुछ नहीं बोलूँ, जब फिल्म छूटी हो ना, पब्लिक से पूछबे, मोर से पूछबे ना, तो मैं बने बने बोलूँ, मगर पब्लिक अपनी सच्चाई बताई। आपको कैसा लग रहा है कि 25 साल बाद जो फिल्म में जो हीरो हवय, वो हा आपके पोता हवय ता? हाँ, 25 साल पहले जो मोर फिल्म आई ना, ओकर फिल्म में हीरो मोर छोटा भाई रही और एक इसमें मोर पोता हवे निखिल सुंदरानी। आपके पोता है, त फिल्म ले लेके आपके का कहना हवय? हाँ, मोर पोता के मैं सच्चाई बताता हूँ। मोर पोता मोर संग 6-7 साल से लोक कला मंच जहाँ भी कार्यक्रम में जाऊँ, मोर संग चले। काबर ओला लगन उत्साह रहे कि मैं अपने दादा जैसे बनूँ, ओकर सपना रहिस। त मोर साथ लगातार कॉलेज में नंबर 1, पढ़ाई लिखाई, बिजनेस में 1 नंबर, ओकर बाद भी ना ओला कला का शौक, त मोर साथ रही, त धीरे धीरे सीखत गई। पिछले बार मैं फिल्म बनाए हूँ, मैं राजा तैं मोर रानी, वो प्रोडक्शन पूरा मोर पोता ने संभाले। मैं शूटिंग में भी नहीं जाऊँ, पूरा सुबह से रात तक। तो वहाँ से ओला एक मिल गए आइडिया कि मैं पूरा संभालूँ, मैं आपकी वसीयत। मोला बड़ा खुशी हुई। सर, आपके जो पोता का है, वो आप पहली मूवी हवे, एला लेके लोगन में काफी उत्साह देखे ला मिलत हे, एमा का कहना चाहो? नहीं, अब जैसा उत्साह दिखथे, ओकर से ज्यादा बने फिल्म देखे में मजा आई, ये मैं वादा करत हूँ। और मोर पोता मोर हिम्मत नहीं रहे कि का मालूम कर पाही कि नहीं कर पाही, बड़ा चिंता में रहूं। मगर जब पहला सीन हो गए, तब मोला ईश्वर के याद आ गए, सुरता आ गए। तो पहला जब सीन हुई, पहला शॉट हुई ना, डायरेक्टर बोले, "ये तो पुराना मंझा हुआ कलाकार है।" कलाकारी में लाए के पहले वो एक डांस क्लास काफ़ी दिनों से, बचपन से जाता था और उसके बाद एक्टिंग क्लास भी ज्वाइन किया था। मैंने हिम्मत रख के अपने पोते को यहाँ तक लाया हूँ। जी सर, thank you आपका।